कि साला हिंदुस्तान में जब तक सिनेमा है, लोग चूतिया बनते रहेंगे। न्यूज़ देख लिया जाए यार, आज का दे रहे हैं न्यूज़ में। ब्रेकिंग न्यूज़। तो नमस्कार संगवारी हो, आप मन ला बता दी जाथे कि छत्तीसगढ़ के सबसे सुपरहिट फिल्म लगे आप मन के नजदीकी सिनेमा घर मा, अउ फिल्म के नाम हे डार्लिंग प्यार झुकता नहीं। का? डार्लिंग प्यार झुकता नहीं। आय? अबे डार्लिंग प्यार झुकता नहीं। का होगे? अबे साले भैरा हस का, तीन बार बता चुके हों कि डार्लिंग प्यार झुकता नहीं। मजा नहीं आथे। बेटो, मैं ह ये कहत रहूं कि आज ले छत्तीसगढ़ के सरकार ह पूरा छत्तीसगढ़ म दारू ला फ्री कर दिए हे। का बात करथस? दारू फ्री म? ये देख, ये देख, साले दारू के नाम नहीं हे तो कैसे सुन डरिस? भोसड़ी के। चालू होगे? आवाज आथे? हाँ, चालू कर, चालू कर। हाँ, तो हेलो संगवारी हो, मैं हूँ आप मन के दोस्त एके न्यूज़ रिपोर्टर। अउ आज जब मैं बिहनिया सो के उठे हों तो मोर घर के पिछोत में कुछ खुसुर पुसुर चलत रहिसे। मोला लगिस कि कोई चोर वोर तो नहीं घुसे वाले साले मोर घर में। जैसे ही मैं पिछोत में जाके देखे हों तो तीन झन लइका आपस में बकर बकर बतियात रहिन हे। सुनने में आया कि छत्तीसगढ़ में एक फिल्म लगे हे, डार्लिंग प्यार झुकता नहीं करके एक, ये फिल्म हे, ये फिल्म हे, मजाक बना के रखे। Oh no! Darling प्यार झुकता नहीं, ये कोई फिल्म हे? हेलो, का? प्रणव झा प्रोडक्शन से पैसा डल गे? Smart guy. अच्छा, हाँ, हाँ, हाँ। तो संगवारी हो, फिल्म बहुत ही अच्छा हे, बहुत ही शानदार फिल्म हे। आप मन भी जाके देखो, फिल्म के आनंद उठाओ अपन नजदीकी सिनेमा घर में। मैं तो पांच बार जाके देखे हों, मोला बहुत ही अच्छा फिल्म लगे। आप मन भी जावा अउ देखा। होगे, होगे ना, रिकॉर्ड होगे ना? हाँ, चल रे। आँखी खोल बेटा, तोर तपस्या पूरा हो चुके हे। भगवान। बोल बेटा, तोला का वरदान चाही? भगवान, मोला तीन वरदान चाहिए। हाँ, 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 बता। पहले ये कि मोला एक ऐसे पेन चाहिए जेमा मैं कुछ भी लिखूं, कुछ भी बनाऊं, साक्षात प्रगट हो जाए। Oh no! और मोर दूसरा वरदान ये हे कि मोर चैनल में 1 मिलियन सब्सक्राइबर हो जाए, वो भी एक दिन के अंदर। तीसरा वरदान ये हे भगवान, कि जो अभी पिक्चर लगे ना, डार्लिंग प्यार झुकता नहीं, ओमा अमलेश नागेश ला निकाल के मोला भर। बेटा, बेटा, ये नहीं हो सकय। अपन शकल देखे। मैं कुछ नहीं जानूं भगवान, मोला वो पिक्चर में डाल तो डाल। बेटा, पिक्चर तो पहले ही बन चुके हे। मैं कुछ नहीं जानूं भगवान, मोर वरदान पूरा कर। मैं नहीं जानूं, मैं वो कुछ नहीं जानूं, मोर वरदान। अरे यार, हट। भगवान, भगवान कहाँ गए? भगवान। हाँ, फोन लगा ले जा यार काका पास। हाँ, ये नंबर हे ना? हाँ। हेलो। काय रे, घेरी बेरी लगाथस, काय होगे? हाँ काकी, वो काका हे का हो? काय काम पड़ गे तोला? अरे, काम रहिसे वो थोकन। काय काम? अरे, तैं नहीं जानबे वो, काका ल दे फोन थोकिन। बता, कहाँ तो ना बेंदरा के दर के। चल बता। अरे, एक जगह जाना रहिसे। कौन जगह जाना रहिसे? अरे, एक चीज देखे जा रहतेन वो। का चीज देखे जा रहते? डार्लिंग प्यार झुकता नहीं। भगवान, इतने पूरा डार्लिंग में तो रुक जा, तो काका ल बताऊं। तोर बुता ल तो मैं बताऊं रे, रुक जा। अरे, पिक्चर देखे जा रहिसे वो, डार्लिंग प्यार झुकता नहीं, सिनेमा हॉल में लगे हे। हाँ, नहीं, भारी गाली देथस। काका कहाँ हे? अच्छा, काम बुता ला छोड़ के तोर बर पिक्चर देखे ल जाही? अरे, एक नंबर पिक्चर हे वो, जेमा अमलेश नागेश घलो हे। हम कोनो अमलेश फमलेश नागेश ला नहीं जानन। हट। होके तोर संग मा।